हमर साथ में एक मेहमान हे, जेकर से आप ला मुलाकात कराबो और जानबो कि वो का कुछ करत हवय आप मन के मनोरंजन बर, आप ला हंसाए बर, आप ला गुदगुदाए बर। वैसे तो एकर नाम चुचरू भांचा, जी, जी। चुचरू भांचा के नाम से ही ह अपन चैनल बनाए हे और सुग्घर सुग्घर वीडियो बनाथे। तो आज एकर से हमन जानबो कि अब कब से शुरू करिस, का कुछ हे। तो सबसे पहले आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल सीजी नरेश मा। आप अपन जी, बहुत बहुत जय जोहार आप मन ला संगवारी हो। अउ मैं आप मन के दोस्त चुचरू भांचा, अउ मैं सीजी नरेश भैया के बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि अतेक बड़ मंच में मोला जगह दिस हे, ओकर लिए मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ सीजी नरेश भैया। अउ मैं आप मन ला बता अच्छा, चैनल आप कब से शुरू करे हो और कैसे एकर नाम ला सोचे कि चुचरू भांचा, और का कुछ कंटेंट रहिथे ये चैनल में आपके? अच्छा, तो ये चैनल ला हमन ह शुरू करे हन, मतलब काफी दिन हो गए हे। जी। अउ ओमा चुचरू भांचा के कॉमेडी करके वीडियो आथे। जी। ओमा हमन ह अपन चुचरू भांचा के नाम से बहुत सारा वीडियो डालथन। चुचरू भांचा के जैसे कि मया हो गे, जी। चुचरू भांचा के लफड़ा हो गे, जी। चुचरू भांचा के भलाई म ठोकाई हो गे, जी। चुचरू भांचा के जादूगरी हो गे, ये सारा वीडियो हमन ओमा डालथन। अउ ये जो हमर पूरा कॉमेडी वीडियो। जी, जी, पूरा कॉमेडी वीडियो हे। अउ ये हमर वीडियो जो हे वो मार्क सीजी फिल्म के बैनर तले हमर ये वीडियो बनथे, जी। जेला आप मन यूट्यूब में देख सकत हो। सर्च कर सकत हो, बिल्कुल। तो अच्छा, ये एकर अलावा अउ का का करथव आप मन? सिर्फ जी, यूट्यूब में अभी ध्यान देथव कि कुछ अउ काम हे आपके? जी, एकर अलावा मैं फिल्म में एक्टिंग भी करथों। मोर, जैसे कि आप मन ह देख सकथो कि मोर पहला पिक्चर रहिस हे राधे अंगूठा छाप, जी। जेमा मैं करण खान सर के साथ काम करे हूँ। जी। दूसरा फिल्म मोर रहिस हे बंधन प्रीत के, जेमा मैं ह एक कॉमेडियन के रोल करे हूँ रियाज भाई के फिल्म में। जी। अउ ऐसे मोर बहुत सारा पिक्चर आवत हवे जो अपकमिंग में हवे। जी। मतलब ऐसे नहीं है कि भाई ह यूट्यूब में ही पहली अभी नवा वीडियो बना, ऐसे नहीं है, फिल्म से भी जुड़े हुए हैं और बिकट कन फिल्म में कैरेक्टर आर्टिस्ट के काम कर चुके हैं। जी, तो जी। आप ला प्रेरणा कहाँ से मिलिस कि अब फिल्म इंडस्ट्री के अलावा बीच-बीच में अपन ला वीडियो भी डालना है? एकर सबसे बड़े स्रोत रियाज खान भाई के जाथे कि काहे वो मोला ना ये वीडियो बर ना कॉमेडी वीडियो बनाए बर मोला बहुत वो प्रोत्साहन करे। जी। वो ह मोला बहुत मोटिवेट करथे कि नहीं रेहान भाई, आप ये वीडियो बनाओ, आप ये कॉमेडी कर सकथो, आप एमा अच्छा लगहू, दर्शक मन ला बहुत पसंद आही। ऐसे करके वो मोला रियाज भाई ह बहुत मोटिवेट मतलब एक्टिंग के दौरान में आप ला देखिस कि लगथे कुछ है, मटेरियल है, जी, जी, कॉमेडी मटेरियल, तो आप मन ट्राई करो, ट्राई करे में का है? बिल्कुल, प्रयास करे से हर चीज मिलथे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो वहीं से मोला मोटिवेट। अउ का सपना देखथव आप छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, आप का कुछ नाम बनाना चाहत हो, एज ए कॉमेडियन बनाए बर का कुछ सपना देखथव, का कुछ तैयारी करत हो आप? मैं ह एज ए कॉमेडियन के लिए जितना मोर से हो सके मैं काफ़ी मेहनत करत हूँ एमा। जी। अब मैं ह छत्तीसगढ़ी फिल्म में एक बहुत ही अच्छा कॉमेडियन, एक अच्छा कलाकार के रूप में जी, जी। साबित हो सकूँ और दर्शक मन ला अपन कला से बहुत मनोरंजन कर सकूँ। जी। बहुत लोगन ला हंसाना, गुदगुदाना मोला बहुत पसंद है। जी। मैं अपन यूनिट में भी रहिथों, सीजी नरेश भैया, आप ला यकीन नहीं होही, मैं हमेशा अपन यूनिट के साथ इतना मस्ती मजाक और हंसी मजाक करते रहिथों। कुछ न कुछ कॉमेडी करत रहो, मनोरंजन हाँ, करते रहो। मनोरंजन करे के। अब मोला बहुत शौक है कि दर्शक ला मैं हंसाऊँ, गुदगुदाऊँ, ओला हमेशा खुश रखूँ, ये मोर सबसे बड़े सपना है। तो संगवारी हो, ये रहिस हे रियाज भाई, रियाज नाम, रिहान। तो संगवारी हो, ये रहिस हे रिहान भाई, जेन हा बताइस हे अपन यूट्यूब जर्नी और फिल्म से जर्नी, फिल्म संबंधित जर्नी, जेन हा कुछ कुछ फिल्म में काम करे हे, साथे साथ आप मन के मनोरंजन बर यूट्यूब चैनल बनाए हे, जेन ला आप मन ला देखना है चुचरू भांचा के नाम से। आप मन बिल्कुल सर्च करहू और जो डिस्क्रिप्शन बॉक्स होथे, ओमा ओखर लिंक ला मैं दे दूहूँ चैनल के, आप मन वहाँ जाके डायरेक्ट आप मन मया दुलार आशीर्वाद दे सकत हो। और फिर मिलथन अउ एक आध बार फिर, ठीक है। तो धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। का कहना चाहो दर्शक मन से अउ? मैं ह दर्शक मन से यही कहना चाहत हूँ कि मोर रियाज भाई के अउ हमर प्रोडक्शन के बैनर तले एक फिल्म आत हे दुल्हन पिया की, जो 26 अगस्त से आप मन के नज़दीकी सिनेमा घर में लगत हवे। तो मैं आप मन से बहुत ही विनती के साथ ये निवेदन करना चाहत हूँ कि आप मन पूरा परिवार के साथ वो पिक्चर ला देखे बर जाहू, अउ जाहू जरूर। अगर नहीं जाहू तो मैं आप मन के घर आ जाहूँ, अउ अगर आप मन के घर आए तो ये याद रखू संगवारी हो कि मैं आप मन के घर में भात बासी सबो ल खा के जाहूँ। त आप मन से निवेदन है कि वीडियो बना के भी जाहूँ, चुचरू भांचा भात खा दिस कहिके। हाँ, चुचरू भांचा घर घर में जाके भात खा दिस कहिके वीडियो भी बनाहूँ। त संगवारी हो, आप मन अपन भात बासी ला बचाओ, अउ यही पाए के 26 अगस्त को फिल्म देखे बर सिनेमा में जरूर आओ। दुल्हन पिया की एक पारिवारिक फिल्म है। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत।